नानी ए। हाँ भाई। न्यू कहूँ था, 10,000 रुपये देवो ना। 10,000 रुपये? हाँ। के करेगा बेटा? करणा के है, रजनी का जन्मदिन है। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, न्यू है, जन्मदिन तो मनाया ए करें। अर 10 के, तू 12,000 रुपये ले जा। मन्नै तो तीन चार पेंशन कट्ठी हो री थी, वो गोज में ले राखे सारे। फिर तो न्यू कर नानी, 15,000 दे दे, कैफे में ही मना ल्यांगे। बेटा, उन कप कपा का तो मन्नै बेरा कोनी, पर देख, जन्मदिन में कोई कमी नहीं होणी चाहिए, रजनी राजी होणी चाहिए। तू पैसे ले जा चाहे 15,000। ले फिर नानी, क्यों टाइम खराब करे है? तगाजा लाग रहा सै तेरा, उड़ै तै किमे मिठाई शिठाई मेरे खातर भी ले आइए। ले दूंगा, दो फोन आ लिए रजनी के, ज्यात लाग रहा तगाजा तो। बैठक में मेरे गुदड़िया में दाब दिए, मिठाई ले आओ तो ले। मौज कर दी नानी। ए बेटा, मौज कर, मैं जीऊँ इतना तू। दादी, मन्नै भी एकेडमी देणे 5,000 रुपये, मन्नै दे दे ना। सब बेबे बरगा मुँह करे सै, 5,000 रुपये दे दे। क्यों, बक में लाग रही सूं मैं? तेरे बाप पै ले ले। दादी, हरीश तै तो 15,000 रुपये दिए हैं, मैं तो 5,000 रुपये मांगू हूँ, पिछले महीने की फीस बाकी सै। फिर हरीश की रीस करेगा तू, हैं? हरीश का मुकाबला तू कुछ भी कोन्या, तै निरा कूड़ा सै। एक बात बता, के करेगा तू पढ़ के? कै साल हो गए तन्नै उस अकेडमी में जांदे नै, तन्नै आज ताईं कोई आंक आया सै? तो दादी, पढ़ाई करता रहूंगा जब तक टेस्ट क्लियर होंगे। हो लिए तेरे टेस्ट। बात सुन ले, 500 का एक नोट दूंगी, जब लेणा सै तो बोल, अर ना तो तेरा काम कर, चल। सारी पेंशन जीम जा सै। दादी, 500 रुपये में क्या होगा? लेणा सै के ना, यो भी घाल ल्यूँ उल्टा? वो तो थारा 20,000 में भी कोनी। खां सारू दाव सै। अरे नहीं बे। आजा तनु। ए, परकटी, झोट्टा बरगा सिर आली, इन बाळां नै बांध लिया करे ना, हैं? चोटी चाटी कोनी करणी आंदी के? सारयां नै काट के बगाई दूंगी। नानी, इब सिर धोया था मन्नै, मैं एक बार मेरी फ्रेंड पै नै किताब ले आऊं, आके बांध लूंगी। ए, के हो सै ये फ्रेंड? सातण सुतण होया करे सै। और रही बात, ये लटूर बांध के चली जाइए, ना सारयां नै काट के ना बाहर बगाऊंगी कुरड़ी पे। अरे क्यों चीथड़ा, यो बायां का लत्ता किसने दिया ई? ढंग तै पहर लिया करे। नानी, मेरे साथ आली सारी पहरे हैं, मन्नै पहर ली तो के दिक्कत होगी? तेरे साथ आली तो सारी कुआं में पड़ेंगी, और तू भी पड़दी हो तो पहर ले। ले दे के आऊं के धक्का? उल्टी बात क्यों करया करे नानी तै? जबान ना लड़ावे, ना काढ ल्याऊंगी जीभ नै। अच्छा, ढंग के लत्ते पहर के फिर जाइए, और ये लटूर बांध ले जा। अरे खसमाना छाती पर धरया गया, मेरे भी सुत्ते पड़े थे करम, जिब कुणबा पटा था। हे परमात्मा। फोन क्यां तै कोन ठांदा? कितने फोन कर लिए। अरे यार, तेरे फोन आवें थे उस टाइम पे मैं नानी धोरे बैठा था, जिब ना ठाण पाया फोन। फिर नानी धोरे तो रोजे बैठे है, आज कौन सा नई बात है? और आज इतनी देर कुकर बैठा? तन्नै अच्छी ढाल बेरा है, खामखा के टाइम वेस्ट करया करूँ मैं। बूढ़ी नै पेंशन मिल रही थी ताज़ा ताज़ा, लफोसिया में लेणी पड़े है। तेरा जन्मदिन की कह के पीसे ल्याया हूँ, अब दोनों जने शॉपिंग करण चालांगे। वा तेरे तै इतना प्यार करे, उसके आगे झूठ बोल देणी, तन्नै शर्म ना आती? अरे झूठ के इसमें बता, पीसे तो तेरी खातर ल्याया हूँ। मेरी खातर क्यों ल्याया है? अपनी खातर ल्याया है। हांडेगा भी यार गेल्या गुलछर्रे उड़ांदा। तो फिर उसने के करना पीसे का बता, उस पर खुद पर तो बरते कोन जांदे, कौन बरतेगा बता? इतनी झूठ बोलण लाग रहा, कोई न कोई नू देखिए कदे अपणा रिश्ता नै झूठा ना मान ले वा। झूठ झाठ कुछ ना है, मेरी नानी मेरे ऊपर जान छिड़के सै, आज नहीं तो तड़के बता दूंगा। एक तो मेरी नानी अर एक तू, दोनों जनी मेरी जान हो। अर तेरे तै ब्याह तो मेरी नानी करवावेगी, तेरा नाम लेते तो खुश हो जा है। आज सवेरे है ना, 10,000 रुपये देवे थी, तेरा नाम आते 15 दिए हैं, और ऊपर तै नू कही है किमे कमी नहीं रह जा पार्टी में। हाँ, लूट ले बेचारी नै कती, मेरा नाम ले लेके। मैं जाऊंगी ना ब्याही जद कहा करूंगी, नानी झूठ बोल बोल के रुपये ले जाया करदा। अरे फिर के बात होगी, बालक बोल दिया करें बड्डे आगे झूठ है। चल ना इब। हाँ, आजा। किमे तो 1 घंटा आवे लेट सा है, फिर छेछर कोना उड़े। कड़ै बड़गी? हाँ, आ जाओ यार, मैं तह करण लाग रही लत्यां की। फिर रोटी बना ले, भूख लाग रही है, इन गला रही है, यो काम तो पाछै भी हो जाएगा। रोटी पाणी तो ठीक सै, मैं बना दूंगी। फिर एक बात बताऊं आपने? के बात होगी? देख, माँ की सारी उल्टी बात सै। अर इसतै तो दिए 15,000 रुपये। 15,000? 15, और गुलछर्रे उड़ावै जिसमें, एक आने का काम नहीं करता। और अपना बेटा तो है, उसने के दिया कुल 500 रुपया। तो स्याणे भी कर भी के सकां हां, और ज्यादा बोलांगे, घर तै काढ देगी। घर तै तो काढ देगी, या तो मेरै जच्चै सै। फिर कुछ तो समझाओ उसनै, जै थोड़ी बहुत उसकै समझ में आ जावे। अरे माँ नै के समझाऊं, सोचनी तो छोरे नै चाहिए थी, पैसे चाहिए थे, मेरे पै मांग ले रे, मैं जा कित तै ल्या के दूं रे, पैसे दूं रे उसनै। तो छोरा नै तो आज देणी थी ना फीस, अर हरीश तै देवै थी वा 15,000, छोरा नै देख लिए, अक ले दादी उसतै देण लाग रही है तो मन्नै भी देवेगी। अरे तन्नै बेरा कोन्या के, माँ नै तो अपणे के लिए सदा ए दो बात राखी, भेदभाव तो करै ए सै, इसनै तो बस एक अनिता प्यारी लागै सै। तो बढ़िया बात तो कोनी, के छाती पै धर के ले जावेगी, शर्म आवणी चाहिए ओड बड़ी लुगाई नै। अरे इसनै चार जाम राखे सै, जिसमें मेरे संत नै भी बेरा सै, घाई ना कुहावै, और तू घाल दे मेरे खातर, चार रोटी खा लूंगा मैं। ठीक सै। चा ल्या देगी के आज की तारीख में? ले आई, ले, थारै तो थ्यावस ए कोनी। बता, शाम गई थी के चा की पत्ती तोड़ने? तो उबाल के ना ल्याऊं, काची ल्याऊं, फेर न्यू कहो और काची चा प्या दी मेरे ती। ठीक सै, सिलेंडर भी लागै है। फेर सिलेंडर लागै है तो के बात है, खाण पीण की टाल कर द्यां? खर्चा तो सारा ही लागै है घर में। हो, ठीक सै भागवान है। न्यू बता के रह्या, तेरी माँ तै तन्नै बात करी कि ना करी? कद लेके आऊं छोरे नै? होई थी बात तो, फेर मेरी माँ घालण तै नाटगी। न्यू बोली, मैं ना घालूं छोरे नै। तो फेर तेरी माँ के नाटे काम चालै है, ल्याणा तो पड़ेगा वो। कद ती रहेगा उड़ै, यो घर सूना सूना दिखण लाग रह्या। थमनै तो थोड़े दिन में आंगण सूना लागण लाग गया। अर मेरी सोचो, थारे बिना, छोरे बिना 18 साल काढ़े हैं। अरे तो उस टाइम पे मजबूरी थी, मेरा कोई कसूर थोड़ी था। सब मालिक की मर्जी है। ठीक सै, समझूं मैं इस बात नै तो। फेर छोरा तो जाके ल्याणा पड़ेगा। न्यू ना घालै मेरी माँ, फोनां पै बात ना बणती। ठीक सै तो फेर, या ही बात सै ना, तो चाल, लिया वहाँ। चलो। भगवान की दया तै दो टूक सही मिल रहे हैं। लिया, मन्नै दे दो गिलास तो। के बात टींगरी, तेरा दिमाग चाल गया के? ना माँ, दिमाग तो ना चाल्या, फिर भी न्यू है घर में छोरे बिना जी ना लागै। अच्छा, मेरा क्यूकर जी लागेगा? तन्नै तो जाम्या ही जाम्या सै, पाल्या तो मन्नै ही सै, अर उस बिना मैं ना रह सकूं। अरे, हमनै देख ले, हम भी तो रहण लाग रहे थे। अरे, म्हारे में भी बुढ़ापा आ लिया, सहारे की जरूरत तो हमनै भी सै ना। तो के हो गया? आड़ै किमे यो दुखी न, दो पोर दो अपणा काख में, थारा मन्नै कोई ठेका कोनी। अर देख, जिब इसनै छोटा सा ल्याई थी ना मैं, अर यो मन्नै पाल्या सै, अर इब इसमें इतना जी फंस रह्या सै, यो 10 मिनट भी मन्नै ना दिखै ना, मेरे तो उचाटी लाग जा सै। माँ, ये तू न्यू बता, तन्नै ले पाल दिया, ले सही सै, फिर और कितने दिन पार पड़ेगी उसकी? पार तो ओड़ै तै पड़ेगी। क्यों रे, ये ढूंढ में भीड़ हो सके उससे छोरे तै, हैं? यो और लंगार पड़्या, और कुणबा पड़्या। ए माँ, मैं वाए बात कहण लाग रह्या सूं, भगवान की दया तै आड़ै तो भरया पूरा कुणबा सै, अर उड़ै म्हारे धोरै, के म्हारे कानी भी देख ले। थारे कानी देखण लाग रही, थारा जी करै जिब आ जाया करो मिलण नै। माँ, तू ही ना कह मिलण की, फेर हरीश आ जा मिलण खातर आड़ै। तेरा पोता राज भी तो सै। हाँ, माँ पै पूत, पिता पै घोड़ा, घणा ही तो थोड़ा थोड़ा, वो भी तो तेरे ही बरगा न्या कर्मा सै ना। बड़ा वो मेरे धोरै बैठ के किमे दुख की, सुख की, राजी की, खुशी की, बुखार ताप की, किमे पूछै सै के? पर तू पूछै तो वो पूछै। तन्नै कोई मतलब कोनी अपनी माँ तै, तो दादी तो बहुत बड्डी दूर होगी। ए माँ, ठीक तो कह रहा है, यो कुण सी गलत कह रहा है? तैं तो चुपे रह, बिटोड़े में तो कोई से लकड़ेंगे। तम न्यू सोचो सो ना, अक मैं हरीश नै काढ दूं, तो उसनै कोनी काढूं, थारी छाती पर हैगा न्यू है। छोरा, के मेरे कानी मारण झोंटे की ढाळ देखै सै, एक कूणी में गुलगुला भर के होठ बना दूंगी, तरसैगा रोटी खाण नै। ए माँ, क्यूं कलह नै जगह देण लाग रही सै? घाल दे उसनै, आड़ै भी आंता जांता रहेगा वो। माँ, सहारे की जरूरत तो हमनै भी सै। छोरे कै होंदी हांसदी हमनै क्यूं बेऔलादे करण लाग रही सै तू? ठीक सै बेबे, ना मानै तो ले जा, फेर हफ्ता 10 दिन में भेज दिया करिए मेरे धोरै। जा रे, तेरे माँ बाबू लेण आ रहे। बेटा, जा, कर ले अपने लत्ते कपड़े पैक। मैं ना जाऊँ नानी। क्यों बेटा? क्यों के माँ, उड़ै जी लागे के मेरा, बता, यार दोस्त सारे, पढ़ना लिखना सारा मेरा तो आड़े ही हो रहा है, मेरा याद ना आंदा गाम में। तो फिर आ जाया करिए, हम के तन्नै उड़ै बांध के बिठां हां। मैं कोन्या जांदा उड़ै, किसे नै जाणदा ना पछाणदा, सारे तो यार दोस्त आड़े सैं। भाई जाओगा ना, यार दोस्त उड़ै भी बन जाएंगे। चुप हो जा रांडिया, तेरा तो बेरा सै मन्नै, तैं कोनी बोलदा या भूतणी बोलै तेरे में। छोरे नै भेज के घणा राजी हो जाएगा। भौंकण दे नानी मेरी माँ नै, आदत सै इसकी तो, मैं जाऊँ ना जी बे। ना बेटा, चल्या जा। Our new सै, अब तो 10 दिन में मेरे धोरै गेड़ा मारता रहिए, अर ये भी तावले छक लेंगे। मन्नै बेरा सै, कोन्या खटा होता इनके धोरै। तेरा मेरा तो बेटा एक जी हो रहा सै। कोई बात ना, फिर न्यू सांसां क्यां तै भर रही है माँ? बालक सै, उस घर के भी प्रति इसके जो फर्ज बणे हैं, वे भी निभा लेण दे। तड़के का घर भी बसाणा सै। बेरा कोनी माँ, तू इस तरह रोवै जिस तरह विदेश में जा सै यो। बता, माणसां की आड़ै कमी हो, जब तक तू न्यू कहती अच्छी भी लागे, भाई इस बिना मेरा जी कोन्या लागे। तू तो देवसर ताईं कोनी जा, इसनै विदेश में भेज दे। घाल ले बेटा लत्ते, कोई बात ना, आज ही हफ्ता 10 दिन में मिलण नै मेरे धोरै। हो ले इब तो राजी, एक या देख तूमड़ा सा थोबड़ा की, क्यूकर नाक नै माथा पै धरण नै हो रही सै, बूढ़ी शकल की, सारे बोए बिघन तेरे सै ये। ए माँ, क्यों रोले करण लाग रही सै? ना बेबे, के रोले करणे सैं, अर कुण सी चाल है मेरी, चाल तो बस इसकी ही है इस घर में। हाँ, के कहो है? कड़ै बड़ रहा था, कितने फोन कर लिए। अरे यार, माँ अर बाबू बैठे थे धोरै। माँ बाबू? कड़ै है तू? घर नै जा लिया मैं, नानी कै कोन्या इब। घर नै थारे गाम जा लिया? हाँ। फिर यार, तन्नै बताई भी कोनी। बस टाइम में कोनी लग गया। सुन। हाँ। मैंने बात भी कर ली है सारी ब्याह की अपने। मान गए तेरे घर के? हाँ, 15-20 दिन में है ना थारे घर आवांगे, तू भी माड़ी मोटी है ना कान को काढ दिए थारे घर आळां का इतने। घर क्यां तै, तो नानी तै बताई थी, मन्नै तो जिब्बे बता दी थी। मैं के तेरे की तरियां झूठी हूँ? के झूठ बोलूं हूँ यार, मैं कद झूठ बोली है, बताइए। सारे हाणे बोले, तेरी झूठ खत्म हुआ है। इसी कोई बात कोनी है। फिर इब तो मिलना मालना तो बंद हो गया कती ए, तेरी तो शक्ल भी ना दिखे मन्नै। ना, टाइम काढ के आता रहूँगा मैं, तू टेंशन ना ले। बाकी है ना, तू ही है ना, मिलण पर तो कम ध्यान दे अर ब्याह की तैयारी कर ले। यूं तो ब्याह पाछे मिलना जुलना होगा तेरा मेरा। ठीक सै, बाकी अपना ध्यान राखिए। मैं तो मेरा ध्यान राख रहा हूँ, तू तेरा ध्यान राख। चल ठीक सै, मेरी मम्मी आण आली है, बाड़े में जा रही। हाँ, फोन करती रहा कर। ना ठाण पाऊँ तो न्यू सोच लिया कर, माँ बाबू हैं धोरै। हाँ, सारे हाण बहाना रह तेरा तो, कितनी बार मिला लो चाहे। अरे बहाना कोनी रहंदा, मेरा के जी नहीं करदा तेरे गेल बात करण नै, बताइए। मन्नै लागै तन्नै कोई और देख ली, झूठा है तू। पागल, किसी बात करे यार। मैं ब्याह की तैयारी करण लाग रहा हूँ, तेरे मन में भौंरे घूमण लाग रही हैं। चल ठीक है तो। ठीक है तो बाय। माए, तेरी आसंग कोनी तो चल डॉक्टर कै ले चालूं तन्नै। हो रे सै डॉक्टर, तम तो बाट ए न्यू देखो सो, कद या मरे, या वापस हार दे, अर या पोली खाली हो जा। किसी बात करे है माँ? फेर न्यू कह देगी, मेरे तै कोई बात ना करदा। तो तम कड़ै बात करके राजी सो, तम तो छिक रहे सो मेरे तै। कोई ना छिक्या करे, सारी रात का पानी लगाऊं था, इब फेर लगाऊंगा जाके ना माँ। के स्यान करे सै? कुण से कमा के किल्ले खरीद राखे सैं? मेरे खसम के किल्ले सैं, उन पर राज करो सो, और कमा के तो खाणा पड़ेगा। तो तेरा खसम तो मेरा भी तो बाप सै। बाप आला एक आधा गुण तो कोनी लिया, हैं? तो ढिमसा सर करके न मारी जा बैठ के न ओला सोला। कदे न्यू भी जाणै सै, अक घर में मेरी माँ सै, बड़ी बडेरी सै, अक किमे लेणा देणा, कोई हिसाब किताब, हैं? वा सरसम बेच के आया, जिब तन्नै हिसाब दिया ना, बाजरा बेच के आया इब, जिब तन्नै किमे बताया ना, धान बेच आया, और नून बताया ना, बाणिये पै इतने लिया, इतने नहीं। क्यों भाई? तो माँ, घर में खर्चे थोड़े सैं के? मैं के सुल्फा पीऊँ सूं, दारू पीऊँ सूं? ओहो, तेरे घर में खर्चे सैं, खड़्या हो ले आड़े तै, ठीक रहेगा। ठीक सै माँ, तन्नै तो न्यू ही बात करनी सै, खेत में जाऊँ मैं। जा, उड़ै गड्या रहा कर, खेत में ही। ओहो, ए भगवान, ए मनुष्य, ए भूंडे थोबड़े की, मिला ल्याई होगी किमे इसमें जहर, जहर है, तन्नै मौत कोनी आंदी के, हैं? खप्पर भरणी, पैदा होंदी ए के साथ मेरी फूल बरगी बेटी, तन्नै उसकी भेंट ले ली। अर इब हमनै खागी के? किते कुआ देरा देख ले, ना रेल तले कट जा। चांदणी, आ गया मालपूड़े लेके आ। नानी, तू सारी हाण नू क्यों बोल्या करे मन्ने? के गलती है मेरी? और के गलती करेगी? सुत्ती उठदी ए मेरा माथा लागे सै अर सारा दिन खराब जा सै। इसी कुलछणी सै ना, अर इतनी सुण के मेरा ना कड़े कुआ झेरा देख ले, पर ना, मेरी छाती पर रहेगी ना तू तो। ले जा इन टिकड़ां ने, रसोई में बड़्या ना कर, अर मेरी खातरदारी करण की तो सोचिए भी ना। चाल जा इबे। बेरा ना भगवान ने भी कड़ै यो अवतार उतार दिया। मेरी बेटी जिंदी रह, या चांदणी मर जांदी। हाँ जी बनवारी जी, ये है जमीन हमारी। ठीक है ओम प्रकाश जी। हाँ जी। जमीन मन्ने अच्छी लागी, मैं इसी जमीन की टोह में था। हाँ। अच्छा, पाणी पात मीठा ही होगा का? मीठा पाणी है। बस तो। उपजाऊ जमीन है। मैं वैसे बेचना नहीं चाह रहा था इस जमीन ने, पर मेरी भी कुछ मजबूरी है। देखो जी, मजबूरी तो होया करे, मैं समझूं हूँ, लेकिन जो भी ठीक ठाक रेट बणे ना, वो देण ते मैं नाटता भी कोन्या। ठीक। आपकी मजबूरी का फायदा नहीं ठाणा चाहता मैं। ठीक है जी। लेकिन मन्ने चाहिए है तो चाहिए। तू कड़े तै जमीन लेगा, इतनी महंगी जमीन है यार। मैं तो समझा तू बिकवाओगा मेरी जमीन, तेरा ब्योंत तो कोनी। क्यों ओम प्रकाश भाई, तन्ने या बात क्यूकर कह दी, मेरा ब्योंत कोन्या? मैं जमीन ने देखण लाग रहा हूँ तो लेण के मकसद ते देखता होऊंगा। आज तै पहले मैंने किसी की जमीन ना खरीदवाई और ना बिकवाई है। मन्ने के लोड़ पड़ी है, तन्ने खरीदनी है, तू खरीद ले भाई, मन्ने तो पैसे की जरूरत है। हाँ तो ठीक सै, फिर पैसे मिल जांगे। इस हिसाब की बात करें ना, टका दे और गज पड़ा। मन्ने 2 दिन का टाइम दे ओम प्रकाश, मैं तन्ने बता दूंगा, पैसा जुगाड़ हो लेण दे। ठीक सै, ठीक सै। अर भाई, सोने बरगी जमीन सै कती, अर मौके पे मिनट गेल्या भा बधेगा। तो बाबू, एक बात बताओ ने, भा क्या मापियां ने जरूरत सै बधवाण की? फसल बढ़िया आवे है तो खेती करांगे। अर एक बात बताऊं बाबू, टेंशन ना ले तू। अगर जमीन मेरे नाम करवाओगा ना, तो मेरी नानी धोरे एक फोन करूंगा मैं, पीसे आ जाएंगे। अरे बावला बेटा, नू बता, सब किमे तेरा ए तो सै, हम के छाती पर लेके जावांगे? बता। तेरे खातर करण लाग रहे सां। तू एक कहते सै भाई, तेरे ते न्यारा म्हारे लंगार हांडे है मेरे यार। तेरे नाम करूंगा सब किमे, यो घर है, यो बार है, यो कारोबार है, जो कुछ सै तेरा है। वो तो मन्ने बेरा सै बाबू, फिर भी मेरी नानी है ना, जमीन का नाम ले पाछे ना, नू कहेगी ना भाई, हरीश का नाम होगी, तो और जल्दी पीसे दे होगी। ठीक है बेटा, तेरे में तो बहुत घणा हेज सै उसका। और देखे, वो भी फोन तो करणा है। तेरे रिश्ते आला फोन आया था तेरे ससुरे का, अगला नू कह था उनका कोई मौत मात होगी भाई। मौत होई कोन्या है, उसकी रजनी की दादी मरण आली सै, ज्यां तै उसका बापू नू कह था, हम तो घणा डमडमा ना जोड़दे, गोद में घाल देंगे। अच्छा, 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 नू कह था के? फिर भी जो भी है भाई, अपने तकाजे ते निमटाओ मेरे यार, हमने भी तो तकाजा सै ना। तू टेंशन ना ले बाबू, ब्याह की भी तैयारी रखो और जमीन आली की भूल ले जा, मेरी नानी धोरे करूँ फोन। हाँ, ठीक सै भाई, एक बार जमीन काबू की हो जा बस, उसके पाछे देखिए, वारे न्यारे अपनी, चाहे बेच, चाहे राख, चाहे खेती कर, चाहे बाग ला। जमीन राखण की जिस हिसाब से तन्ने बताई है, हाँ। ठेका ही ठेका होगा, साल भर में मोकळा तो। ठीक है। बेटा, हाँ। ठेका पाछे बैठा खाई जाए सारी उम्र। और मेरी नानी के कुछ पीसे उल्टे देणे सैं मापियां ने, बता। हैं? के करणा सै उसने पैसा का? करणा किमे? ना, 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 सही है। बस तो फिर, ले मैं करूँ फोन मेरी नानी धोरे, थम जाओ भीतर जाके बैठ के बतला ले, इसी इसी बात भीतर बैठ के होया करे है। चलो, यो काम तो सुथरा हो जाएगा, जमीन भी ली जाएगी, अर रितिंगर का ब्याह भी हो जाएगा। लुढ़कण तै पहले वा गूठे ला जा ना, ठीक सै, उसके भी घणे दिन ना रह रहे। के बात, तू तो चाहवै इबे मेरी माँ मर जा। अरे भागवान, हांसी करूँ हूँ मैं, छोटी छोटी बातां के ऊपर न्यू सर के ऊपर ना आया कर तू। मैं तो न्यू कहूँ मेरी भी उम्र लाग जा। हैं? जमा कालजा सा काढ़ ले है, दोबारा ना कहिए इसी बात मेरी माँ के बारे में। कोन्या कहूँ भागवान, माफ कर दे, इब कह दे। अरे तो मैं एक बार धनाना जा आऊँ। जा आ, के ल्याओगा? मन्ने काम सै, सारे काम तेरे ती बता कर जाऊंगा के? अच्छा, फिर मैं घर में कोन्या। कोई बात ना, आ जाऊंगा सांझ ती। नानी ए, नानी। अरे हरीश है? नमस्ते नानी। आ गया बेटा? हाँ। ए, मेरा तो जी भी ना लाग्या। तेरा लाग गया जी उड़ै? मेरा कड़ै जी लाग गया था। और उसने देख ले कमीण ने, राज ने, कई बारी फोन कर लिया मैंने उसके धोरे, नानी तै बात करवा दे। हैं? कुआं नू कदे उड़ै जा रहा सूं, कुआं नू कदे उड़ै जा रहा सूं, उसके बहाने कोए खत्म होवैं ना। अरे कित्ते ना जांदा वो, वो धरती पर तो जाणा सै इसा, अर घर नै ना गड्डा सै, सांझ सवेरे तो घर ना आवे सै बेटा, पर क्या ना बात करवाऊं थे ये। मैं तो न्यू सोचूं था बाहर बाहर का काला सै, वो तो भीतर का भी काला सै, बात नहीं करवाई कुत्ता ने, देख ले। बेटा, जिब तै तू गया है ना, मन्नै तो टूक भी पेट भर के नहीं खा सै, पर ये तो कती सारे राजी हो रहे सैं। बात तो के करवाऊं थे, धोरे कर कर दिया, बोलना भी कोनी राज तो मन्नै। मरण दे नानी, मैं तो काम आया हूँ को, बैठ एक बारी 2 मिनट। ये कोन्या मेरा पल्ला पड़्या करे, यो घाटे हाँ देख के राजी सै मन्नै राज। सही कहे बेटा। न्यू बता नानी। बोल। ओहो, या खाट भी कोनी समरवाई जांदी, देख ले, मैं संगवा लिया करदा सारे कामां ने। अरे बेटा, इनका किम्मे बस का कोनी, टूट जाएगी तो बगा देंगे और ले आवेंगे। टूटने दे आज इसने तो। अरे नानी, वो ढाई एक किल्ले मिले हैं और जमा मौका की जगह है। ए बेटा, फिर ले लिए ना। ले कित ल्यूं? मेरा बाबू धोरै पीसे तो कोनी, और वो तो नाम तो मेरे करवावैगा नानी। ये तो जुगाड़ तन्ने करना पड़ेगा पीसे का। अरे बावला बेटा, तेरे किल्ले मेरे किल्ले और मेरे किल्ले तेरे किल्ले। बेटा, तेरी खातर तो यो जी भी तैयार सै, जो तू कह देगा ना तो काढ के हथेली धर दूंगी। रही बात, तीन किल्ले सै, ढाई तेरे नाम करवा दूंगी, आधा किल्ला हांडी जांगे रोंदे कर माना। एक काम कर नानी, तू मेरा तो रहण दे नाम करवाण की, अर भगवान होर का करी है मैंने बात, उन्हें दे दे ढाई किल्ले, और वा जो जमीन मैं ल्यूं हूँ ना, वो मौका की है। वो तन्ने मिल जाएगी ना फिर? हाँ। तो तू बेटा मन्ने तो ये एड़े तेड़े करने कोनी आवे, चालना तन्ने ही पड़ेगा गैल। मैं लेने आया हूँ तन्ने, तू चाल, बाहर खड़ी है गाड़ी। चल, मन्ने इसी तिसी करी सै। हाँ। इन तो पूछा ताछी करेगी ना, ये भांजी और मार देंगे बीच में, आ जा। अरे मैं को मानूं नहीं इनकी, चल। तन्नू, तन्नू। हाँ भाई। क्या कर रही है? कुछ ना। क्या हो गया? किमे नहीं। तो फिर रोण क्यों लग रही है? ना, वो आंख में कुछ पड़ गया था। के दोनों आंखां में पड़ गया? झाड़ू कोनी काढ के आई थी तो माटी निरी उड़ै थी। ना, तेरी आवाज में कुछ कुछ हो रहा है, के बात है? के बताऊं भाई, मेरा होणा ना होणा कोई मायने ना रखदा। है बावली, किसी बात करण लाग रही सै? के हो गया? दादी ने किमे कही है के? किमे नहीं भाई, आज तो नानी ने बहुत कुछ कह दिया। जो बात सै मन्ने साफ साफ बता। कोई बात ना कही उनने, उनने तो सीधा इल्जाम लगा दिया। क्या बात का? यो है, मेरी माँ मेरी वजह ते मरी है। तू दादी की बातां का बुरा ना मान्या कर, ठीक सै? देख, कहवे तो मन्ने भी सै, मन्ने कदे बुरा मान्या? ये छोटी मोटी बात घरां में चालती रह्या करें। भाई, अगर बात हो तो बुरा माने ना, लेकिन वे बात ना है, सीधा इल्जाम है। तेरे ते फालतू तो दादी मेरे गैल पड़ी रहे, बता। लेकिन भाई, नानी आपने इस ढाल की ताने ना देती होगी। कौन सी बेटी है जो चाहूगी उसके माँ बाप का साया उनते दूर हो जा? अरे दादी की तो बोलण की आदत सै, छो छो में बोल गई होगी और तू उस बात ने दिल पे लेके बैठ गई। छो में कही हो, चाहे राजी खुशी कही हो भाई, लेकिन मन्ने भी रहना ही कोनी। मैं तेरे कान के नीचे लगाऊंगा, ये बावली बात करी तो। के करूँ भाई? करणा के है, आराम तै रह। अर दादी की बातां ने ना इग्नोर कर दिया कर तू। पढ़ी लिखी सै, अर फिर भी तू इसी बात करण लाग रही है। भाई, जिस पे बीते ना, उसे ने बेरा पाटे है, दर्द के चीज होवे है। छोड़ सारी बातां ने, आजा, दोनों बाहण भाई रोटी खावांगे। ए माँ, माँ ए। बिजली पड़ै सै। शर्म आओ थोड़ी घणी। क्यों? किसे ने लेके भाजगी बुढ़ापे में? यो काम कर रही है। तो? हाँ? आ किल्ल्यां का आग लगा दी तने। किल्ले तेरे बाप के थे, तळण धरया जा। फिर नू बता दी ना, हम के खावां हैं कमा के, हमने कोनी चाहिए के? क्यों? कुंडी ढो ले। कि म्हारे किल्ले कोनी वो? कुंडी ढो ले। तेरे कड़े तै थे, तेरे बाप के थे, और तेरा बाप मेरा था, किल्ले मेरे। अरे बाप के किल्ले छोरे के तो सैं, भाणजे के कोनी होंदे। कमा के ले ले, क्यों पजामा मत लिकड़न हो रहा सै? भाणजे के जी में हो जी बाड़ा मलियामेट हो। क्यों? हाँ? तने बेच दी, तने अपणा रामधणी सी, और सारी रकम तने दे दी उसके। मैं न्यू कहूँ सूं कि मैं लेके मानेगा कि न्यू मान जाएगा? करड़ा काम कर दिया भाई माँ तने, तू तो मर जा ना तो ठीक सै। अरे, हरामजादा, हरामखोर, मैं क्यों मर जा, तुम मर जाओ ना। आग लाग रही जमीन की, हैं? कमा के करो इकट्ठी। तो दादी, या चीज तो गलत सै ना। ले, मानिए ना तानिए, माँ लाडो की बुआ, तू और बैठ जा मेरे सिर पे, उरै सी आ, तन्ने मैं बताऊं कौन सी बात ठीक सै, कौन सी गलत सै। आए माँ, किसे की तो सुणाई मान ले। ओहो, या देख, एक और आई सै लाडो की बुआ। बोल वाली रह ना, कुहाड़ा सै थोबड़े की, कमा हाथ ना शायद, तन्ने तो मलियामेट कर दिया यो। माँ, तेरा बुढ़ापा में दिमाग जा लिया। मेरा दिमाग तो उरै सै, पर थारा दिमाग बेरा ना कित जा लिया। तो दादी, भाणजा के काम आवेगा, काम तो हम आवांगे तेरे। ठीक है सै माँ। राबड़ी न्यू कहण लागी, मन्नै पिया ना करो, मन्नै दांतां तै खाया करो। सबकै आग लाग रही सै धन की, हाय धन, हाय धन। ठोसा ले ल्यो, मूळ ना द्यूं। मरेगी ना, हमें तेरे फूल बवा के आवांगे, हमें करांगे तेरा अंतिम संस्कार। 200 साल जीऊंगी, कती ना हालूं, यमराज नै भी नाट जांगी। इब्बे मन्नै इनकी छाती फूकणी सै। तो दादी, हमने कौन सा तेरे गैल बैर कर राख्या है? तू म्हारे गैल इसा बर्ताव करण लाग रही। अरे थारे तै बड्डा दुश्मन और कौन होवैगा रे, हैं? दुख के न, सुख के न, क्यां के भी कोनी, लिपण के न, पोतण के न, जमीन दे दे, पैसे दे दे, और किमे काम आवै सै तमनै, हैं? ऊंट का ऊंट हो रह्या सै। तो माँ, भाणज जिमा दिया करे घर में और थोड़े घणे पैसे दे दिया करे, घर का मलियामेट ना करया करे। क्यों? अरे 2.5-2.5 किले बेच्या करे के? अरे मेरा दोहता के बामण सै थारा, अक दो रोटड़ियां का भूखा सै, वो आड़ै थारै टूक खाण आवैगा, हैं? तो दादी, हम के कमा के खावांगे फिर, न्यू बता। थारै जमा भिखारी बणा दिए। कटोरा ले ल्यो अर दोनों बाबू बेटा टेशन पर चले जाओ, शाम ताईं दाण्या जोगा ल्याओगे। माँ, तू थोड़ी घणी तो सोचै, तन्नै बेटा का मुंह म्ह तै टूक काढ़ के नै अर तन्नै बेटी का मुंह म्ह दिया। माँ, सही कहै या, गलत कोनी कहंदी, पार तेरी आड़ै पड़ेगी अर इसकै कोनी पड़ै। तो घर मेरा सै, मेरे घर में पार पड़ेगी मेरी, अर मेरा जी करेगा तो तमनै राखूंगी, ना मार के खोसड़े अर कर दूंगी दोनों नै घर तै बाहर। अरे किया, के चाहवै सै तू, हैं? ये सिखावै सै के इन बालकां नै भी अर तेरे खसम नै भी? एक आधी तो काम की बात कर ले। ठीक सै माँ, तन्नै तो मनमानी करणी, कर ले तेरी। तो मेरी ए चालेगी, अर जो मन्नै अच्छा लागेगा वो करूंगी। रो ल्यो अर चाहे हंस ल्यो। नाश होगा इस घर का, देख ली चाहे बेशक। हो जाण दे। और तू करेगी नाश। हाँ, हो जाण दे तो। लड़का सब आंसू करके खाया कोनी जांदा। माँ दे दे इन्नै पटी। मेरा दोहता इतने दिन ताईं पाल्या सै, ओड बड़ा करया सै, पढ़ाया सै, लिखा। हाथ जोड़ूं हूँ, पां पकड़वा ले, मान जा तेरे बेटा की। तै भी किमे लेगी के, हैं? आई बेटा आली, वो बेटा मन्नै जाम्या था, तन्नै कोनी जाम्या। तलाकण घोड़्यां की। ना, बस स्टैंड पे तेरे पापा होगा, तेरे पापा के लिए आ जाइए। ठीक है। बालक रह रह के भी हो मेरे गेल्ला होगा, आ जाएगा अकेला। 2 किलोमीटर पैदल आओगा, आपका जोर पड़ा आंदे बिठा ल्याओगे तो। देश जान के साधन चाल, किसे नै हाथ दे लिया कर अपणा। आज यार बैठ के ना, सब जाणै हरीश का छोरा सै। तू चला जाएगा तो क्या हो जाएगा? जोर पड़ा है बाबू, इसकी पर्सनालिटी घट जा। भाई, पढ़ाई लिखाई के मोल का तन्नै कोन्या बेरा, जब बेरा होए ना, अर तो आज तू भी चप्या पावे किसे नौकरी पे। मन्नै नौकरी की जरूरत सै बाबू, मेरी नानी जिंदाबाद रह जाओ मेरी खातर। नानी तो सबकी जीवै है, फिर आप आली तो तले तले कती शिकार पाल के धर दिया, बोलण ना दे किसे नै। तो फिर तेरे के तकलीफ सै, बता। हेज प्रेम में इतना म्हारा नानी दोहता का। एक दिन वा मरै भी गी, फिर भी कमा के खाणा पड़ेगा। इस तै अच्छा इब्बे कमा ले। तू म्हारै ए क्यों गई? तन्नै तो मामा घर जाणा था, वहाँ पड़े रहा नानी के गेल्लै, अक दखा कच्छी में रहा। फिर या बात पहले ना दिखी थी, जब बे टाल कर दियो और ब्याह तै। पहले हम तो खूब दाऊ ठीक ठाक बतलाया करदी मेरे गेल्लै, सुर में सुर मिले थे, इब्बे पाख जाम्या इतरे। अरे भाई, यो तो न्यू माथा मारी जागा, तू जा, तेरी बस छूट जाएगी। हाँ, देखे बेटा, बात सुने, इतनी पढ़ाई लिखाई ठीक चल रही सै ना? हाँ, हाँ। किसे गेल्या रोला झगड़ा तो नहीं हो जा सै? ना। कोई बात हो जा, अपने मास्टर नै बताओगा, नहीं तो हमनै घर आके बताओगा। ठीक। जा, लेट होने लग रहा है। भाई, इस छोरे के कान्या देख ले, मैं नहीं चाहता यो छोरा भी मोहताज बन के रह जा। पढ़ाई लिखाई बहुत जरूरी सै, जब जाके किते तड़के लागेगा, अपने पायां पे खड़ा होगा, तेरा ही नाम रोशन करेगा, हमनै के पड़ी है भाई। एक बात बताओ बाबू, ये बात तो ये बताण लाग रहा, तन्नै छोरा की बेइज्जती कर दी, हैं? पाछै बता लिया मेरे तै, बराबर का हो रहा मेरे। तो के बात होगी फिर, हैं? वो तेरा जाम्योड़ा तो तू म्हारा जाम्योड़ा है, कैस कहा तन्नै? इसनै कोई किम्मे ना कहो, ये तो लाट साहब सै, पटवारी नै लाग रहा है। 12वीं में पढ़े था ना, जब मैं तन्नै कहा करता, बाबा कॉलेज में दाखला दवा दूं सूं, पढ़ ले कॉलेज। दादी, यो के बनावे तू? इसका हाथ ना लगा, खराब कर देगी तू। रोहित का छोरा खातर स्वेटर बनाऊं सूं, आगी समझ में? एडवांस में बना बना के धर दूंगी पांच चार, अर पाछे पहराऊंगी सुथरी सुथरी। तो दादी, म्हारे हाथ लाए तै के खराब होवे है? अर कदे तो सीधे मुंह बोल लिया कर, सारी हाण माथे में तोड़ी गेरे रहेगी। नासा ना फुलावे, आगी समझ में? माथा में तोड़ी, थारा कम पड़ा सै? बता सै उठा ने। चाल ले लो। ओह। किसने कही थी तेरे ती चाह बना ले? मेरा इब चाह पीण का टेम कोनी होया सै। तन्नै बेरा सै, मैं 3 बजे चाह पिया करूं, उस टेम तू मटकदी हांडी जा नूना नूना। तो दादी, 3 बजण में 5 मिनट रह रही है, ये 5 मिनट में के मेरी माँ दोबारा चाह बनावेगी तेरे? 5 मिनट पाछे बना के ल्याइए। सविता, तेरे तै कितनी बार कह राखी सै, माँ के आगे जबान ना चलाया कर। ओहो, ज्ञान की पुड़िया, इन बेटियां कै तो एक एक हाथ की जीभ लगा दी, मुँह आया बोलै सै, ये मेरा घर बणावै सै लफाफा। दादी, इसमें मम्मी ने के गलत बोल दिया? अच्छा, मैं न्यू कहूँ सूं, बोल बाली रहा कर, नहीं चुंडा नै पकड़ के धरती मारूंगी दे दे के ना। माँ, आप रहण दो ना, ये बालक सै, आप चाय पी लो। हाँ, कि मैं आई थोड़ी सी लाइन पे। तेरा तो सै ना, हफ्ता में 10 दिन में तन्नै खुराक मिली जा ना, तो बड़ी सूधी चालै है। अर जै तन्नै खुराक देणी भूल जा मैं एक आधा दिन, तो बड़ा सा मुंह ना करके नू नू मटकदी चालै सै। अर इसका ढेरे काढ दिया करे, देखो कर चालै है। माँ, ए, ये बालक सै। चढ़ाओगी मेरे। देख ले मम्मी के कहण लाग रही है दादी, अर हम किमे कहांगे तो फिर भुंडी भी लाग। अरे होठ ना बता ना, कूणी मारूंगी एक। खड़ी हो। माँ, चाय बना के ल्याई हूँ, चाय पी लो, या ठंडी हो जाएगी। पड़ बाल दे तेरी चाह नै, या चाह सै, दूध का घूंट गेरा कोनी, आप पीओगी तो दूध में नीकड़ू में बनाओगी, अर मेरी निरे पाणी में बना के ल्याओगी। तेरे बाप नै झोटी कोनी बांध राखी वा। और प्या ले ना चाह। कोई लेण आवैगा के गीत गा की, हैं? चल चल जाए, अर मत नहीं आया करो अड़ै, सत्यानाशणो। इन टींगरियां नै समझा ले, आगरा घर जाणा सै, अर ये सै ना, अगला घर में ये तमाशे करेंगी। माँ, एक बात बताओ, ये कितनी बड़ी हो रही सै, आप इनके ऊपर हाथ ठाते अच्छे लागो हो? कितनी की बड्डी होगी, मेरे तै बड्डी सै। बालकां के ऊपर हाथ ठाओगे ना तो ये ढीठ बन जाएंगी। इब आपके आगे किस तरह बोलण लाग रही हैं। ढीठ की औलाद तो ढीठे होया करे। माँ, मैं तो बर्दाश्त कर लूंगी, पर ये कोनी करें। अच्छा, ये बंदूक चलावेंगी मेरे ऊपर, हैं? तेरी सासू की तो हिम्मत कोनी, वा तो नू नू करण लाग गया सै, अर तू बोलेगी मेरे आगे, जबाड़ी पाड़ दूंगी। ऐसा गए गुजरे घर की, मन्नै समझाण लाग जा सै, मैं तो ज्ञान की भरी पड़ी सूं। दो घड़ी बनाण कोन दे, या स्वाटर पूरी हो जा तो।